गांव देहात वाला आदमी के वीडियो में स्वागत है। आज जो है अपन आ गए हन मूवी देखे ला, लेकिन मूवी लगे भैया ये यहाँ सुहाग पिक्चर, और सुहागे पिक्चर देखे बर आ रहे हैं। तरुण अड्डा मा लगे होही करके, कहाँ है, थोड़ा गर्मी ज़्यादा है, लेकिन लगे यहाँ है, तो टिकट भी यहीं कटाए लगही दुर्ग अप्सरा टाकीज। हमारे साथ गरिमा देशमुख आबे, चलता फिर। A few minutes later. दो जगह देवे। कुछ ज़्यादा गर्मी है, अगर पिक्चर देखे ला आत हो तो ध्यान रखू, टाकीज आप मन अगर लइका लोग धर के आत हो तो चुन लू एसी वाला। हमन हाँ तरुण अड्डा सम लगे कि धोखा मांगे मैं, और नहीं तो के सेरा केरा भी एक अच्छा ऑप्शन रहिस हवे। बाकी कैसे करबे, अब आ गए तो देख लेथन भैया, फिर टाइम एती तेती हो जी, 5-10 मिनट टाइम बचे, तो हमन सोचेन गन्ना रस जो है पी लेते हैं। कैसे लगा? कैसे लगा थे? अच्छा लगा थे। एक नंबर दीदी, बहुत अच्छा है। मसाला डाल दो दीदी। अब पाइप दे दो घोरे बर। एक नंबर। तो मसाला बस। चल पी के बता गरिमा, मीठा है कि नहीं? बस चल ना, चल ना, चल। मीठा है। वाजिम गर्मी के दिन मा गन्ना रस पिए के मजा ही अलग है। बहुत शानदार, जानदार, जबरदस्त। अब पिक्चर देखे के मजा अलगे हो जाई। फाइनली हमर तो टिकट कट चुके रहिस हवे, और ऊपर वाला टिकट कटा हन, ओकर बाद नाश्ता, सॉरी, रस पिए ल चल दे रहेन, गन्ना रस। अब यहाँ के जो है नज़ारा इस प्रकार से, ये गाड़ी भीड़ भाड़ बहुत अच्छा रहिस हवे। अरे भैया ला, मॉर्निंग अभी आवे ना, 12 आवे, आवे, 12 नहीं बजे। ये पिक्चर छइयां भुइयां 3 के अभी ले पोस्टर लग चुके हैं। पहली मैं हाँ यूट्यूब जब स्टार्ट कर रहा हूँ तो पिक्चर मन के रिव्यू ले ला, तो ये हरी भैया मोला अच्छा से जाने। अब भी लाइन में बैठबे कि एडवाइस दे चुके हैं। ओमे कूलर जो है चलत का हो ना, एसी के है कमी हटी, कूलर चलत है, मस्त है। तोला नहीं बचाहूं, काला बचाहूं? आखिर तैं मोर भाई हस, बाकी तो सब मौसी के लइका हे। तैं जब जब अइसने बोलथस ना, मोला तोर दोस्ती में सांप लगथे। कहाँ? विधायक के बहिनी हरे। सुन, एकर भाई कोई भी हो, लेकिन अब ये जिहां जिहां जाही, मैं उहां उहां आहूं। भौजी के शरीर फुला डालिस। ला, ला, ला। नमस्ते नहीं करे? भुला गे रहेंव। नमस्ते भैया। कोई बात नहीं, का देखत हस? वो दिन ले न्यूज़ देखत रहेंव। अब वो न्यूज़ ला छोड़ यार, अब तोला रील देखना है। का है, रील ला देखबे ना, त डबल इनाम मिलही। 1 hour later. Finally जो है पिक्चर देख के आ चुके हैं ना। आप जाहू फैमिली के साथ वन टाइम जो है देखे के लायक है, बहुत अच्छा है। और अगर आप क्राइम थ्रिलर मूवी देखइया हरो तो आप मन पिक्चर ला मत जाओ, एकदम सादा नर्मदा पिक्चर हरे। कैसे लगिस? है? खाए पिए के ला जो है बताना है, मन साउथ इंडियन होटल में आए हन, तो का लेना है तेला बताना का। अपन सुरता भुला गे रिहिसे, ये मटर पनीर मंगाए हन, रोटी मंगाए हन, अभी जो है चावल ऑर्डर कर दिया, तो खा लेथन, ओकर बाद जो है घर के ओर जो है जाना है। पिक्चर कैसे लगिस गरिमा, अच्छा से नहीं बता पा, रिव्यू थोड़ा अच्छा से बोलना, कुछ बोले नहीं भाई, इतना बेकार नहीं। A few minutes later. Finally जो है घर के आना हो गे, अउ मजा आइस। आज के कार्यक्रम बहुत अच्छा रहिस हवे। बाबू ल नहीं लेगेन तेकर कमी खलिस हवे, लेकिन वो जातिस त दिमाग ला इसने भ्रष्ट जो है वो कर देतिस। तो ठीक है, यादगार रही गे। तो आप मन पिक्चर देखे ल जात हो, घूमे ल जात हो कि नहीं, कमेंट करके मुझे जरूर बताओ। बाकी का यार, बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।